चलाउँथे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानि केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्रायः हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्। बुबा, आमा, दाइ, भाइ, भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3S प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू, तपाईंको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी। हिरो डेस्टिनी 125, मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्‌कः वइगु नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्‌कः वइगु नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिक। ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्य अनेक छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वांया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8:30 इलंनिसें 9:30 ई तक जि बिकेन तुलाधर लिसे छिकपिन्सं न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌गु ज्याखँ, उदाय्‌तय्‌सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं न्यना वयाच्वंगु थ्व उदाय् सः ज्याझ्वः झीसं छिकपिनि न्ह्यःने 265 गु ज्याझ्वःया रूपय् ज्वना वयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय् समाजया ख्वाःपाः कथं न्यना वयाच्वंगु ज्याझ्वलय् झीसं उदाय्‌तय्‌गु विभिन्न गतिविधियात प्रचार प्रसार यायेगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं radioupatyaka.com.np यानाः हलिंयंक रेडियो उपत्यकाया बय्‌बय्‌जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें प्रत्यक्ष रूपय् अथे रेडियो उपत्यकाया तरंग 87.6 मेगाहर्ज मार्फत प्रत्यक्ष रूपय् जितः छकलं हे न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः धाःसा जिमि न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखें वने छपु न्ह्यइपु स्वंगू, अले यइपु स्वंगु म्ये। अले जि थ्व म्ये सकलं उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्जुपिन्त देछानाच्वना जुल धइगु थें थौंया थ्व उदाय् सः ज्याझ्वलय् हाय्‌केत्यनागु म्ये धाःसा सगुन ताम्राकारं हालादीगु म्ये, नेपाल भाषाया छगू न्हूगु म्ये नं धाये। थ्व म्ये अञ्जना ताम्राकारं च्वयादीगु खः धाःसा सगुन ताम्राकारं हालादीगु हिरा लानि म्ये उदाय् सः ज्याझ्वःसं दकलय् न्हापांगु खुसिइ थौं झीसं प्रिमियर नं यायेत्यंगु जुल। थ्व म्येया बारे खँ ल्हायेमाःसा वरिष्ठ म्ये हालामि स्वर्गीय रमेश ताम्राकारया काय् भाजु सगुन ताम्राकारं हालादीगु खः धाःसा वय्‌कः हे तिरिमय्‌जु अञ्जना ताम्राकारं थुगु म्ये च्वयादीगु खः। झासँ थ्व न्ह्यइपु स्वंगू अले यइपु स्वंगु म्ये उदाय् सः ज्याझ्वःसं दकलय् न्हापांगु खुसिइ थौं झीसं प्रिमियर यानागु जुल। थौंया ज्याझ्वःसं थ्व म्ये न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। वा रे हिरा जितः नापलाः, वा रे लानि जितः नापलाः, वा रे रत्ना जितः नापलाः। पिर जुल जि ला सुत्याचा। प्वाःसुखु बपि क्वय् ताता। तिले मग्यः न्ह्याक्व नःसा। वा रे हिरा जितः नापलाः। वा रे लानि जितः नापलाः। छ वइगु लंसं पिया पिया, झ्याःक्वय् छंगु च्वना च्वना। छ वइगु लंसं पिया पिया, झ्याःक्वय् छंगु च्वना च्वना। हाकुल जिगु तुयु ख्वाः, फसं दायाः निभालं क्वया। न्ह्यःने तन जि ला रत्ना, चच्छि छन्त जक लुमना। वा रे हिरा जितः नापलाः, वा रे लानि जितः नापलाः। याकः काय् जि नं खमा बौया, यःथें याकातःम्ह जि ला। याकः काय् जि नं खमा बौया, यःथें याकातःम्ह जि ला। बीए पास जुइ धुंकूम्ह नं, कम मजू जि नं सुं स्वया। तैते छन्त लानि थें याना, लाय्‌कुलि जिगु नुगःया। वा रे हिरा जितः नापलाः, वा रे लानि जितः नापलाः, वा रे रत्ना जितः नापलाः। पिर जुल जि ला सुत्याचा, प्वाःसुखु बपि क्वय् ताता। यक्व यक्व जिं भिन्तुना देछानाच्वना। थ्व म्ये च्वन्ह्याना वनेमा, बय्बय् जुइमा धकाः भिन्तुना देछानाच्वनागु जुल। लिसें थ्व म्ये स्वकुमि भाजु मय्जुपिं, अले न्यनामि भाजु मय्जुपिनिगु नुगलय् च्वने फयेमा धकाः नं झीसं थुगु उदाय् सः ज्याझ्वः मार्फत कामना यानाच्वनागु जुल। थ्व कामना लिसें हे ज्याझ्वः न्ह्याकेपाखे वने। अवश्य नं थ्व हे उदाय् सः ज्याझ्वलय् धायेमाःसा झी दकलय् न्हापांगु ब्व पाखे दु। न्हापांगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं उदाय् समाजं न्ह्याना वयाच्वंगु, न्ह्याका वयाच्वंगु विधि व्यवहारया खँ छिकपिन्त न्ह्यब्वयेत्यनागु जुल। झासँ थौं नं विधि व्यवहारया खँ न्ह्यब्वयेत झी सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधर झायादीगु दु। झासँ वय्कःपाखें न्यने थौंया विधि व्यवहारया खँ ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। उदाय् विधि व्यवहार अन्तर्गत थौं झी उदाय्‌त सीबलय् साधारण काज क्रिया यायेगु बाहेक थीथी इलय् याये मालीगु विशेष अवस्थाया बारे छुं खँ न्ह्यथनेत्यना। उदाय् समाजं पिथंगु उदाय् जातीय मृत्यु संस्कार सिसांनिसें दच्छि तकया विधि ज्याझ्वः सफूथाय् न्ह्यथनातःगु दु। अस्ति कायेगु। सीगु छेँयापिनि अस्ति कायेगु इच्छा दत धाःसा सीम्ह च्याकीबलय् छ्यं, चुल्या व पुलिया नौ छगः बचा ग्वःगु चायागु ग्वम्पाचाय् भतिभति तयाः सीम्हय्सिया छेँय् लित यंकी। ग्वम्पायात ककुइ खेपतं चिनाः छेँया पाखा पिने खाया तइ। थुकियात गुर्जुपिं ब्वनाः तीर्थ तीर्थय् वा गुँया च्वकाय् गथे कि जामाच्वः, सिकुच्वः, नमुरा, ढिलाच्वः आदि थासय् वनाः पुजा यानाः ब्वय्का छ्वइ। ख्यः मि ख्वायेगु। ख्यः मि ख्वायेगु धइगु सीम्ह उइत सिँपः तयातःथाय् बँय् मि तयाः फसं पुइकाः सिँपय् लातकि लिपा सिँपय् मि तयेगु खः। सुं सीबलय् छेँजःपिं व थःथिति सुं मदयाः मि तइपिं मदुगु अवस्थाय् थुकथं ख्यः मि ख्वायेगु याइ। सुं सिनाः पञ्चमय् लात धाःसा कुशया म्ह ज्यानाः ग्वःम्ह पञ्चमय् लाःगु खः, वःगः हे कचिगु हेंखें कुशया मनू दय्कातःगु या क्वय् तय्काः सीम्ह नापं तयाः सिथं यंकी। सीम्ह मनू जंक्व याये धुंकूम्ह जूसा जंक्व खः नं सिथं यंकीबलय् यंकाः सीम्ह नापं च्याका छ्वइ। सीम्ह देखा दुम्ह जूसा देखाबलय् छ्यलातःगु सामान सिथं यंकीबलय् नापं यंकी। देखा दुम्ह सीम्ह कर्णदीपय् जूसा पच्छिमपट्टि तुति व पूर्वपट्टि छ्यं लाकाः श्राद्ध यानाः मि तइ। देखा मदुपिं जूसा पूर्वपट्टि तुति व पच्छिमपट्टि छ्यं लाकाः श्राद्ध यानाः मि तइ। कर्णदीपय् सिथं यंकीपिनि सीम्ह सिँपय् तयाः श्राद्ध यानाः मि तइ। शिखराकारतय् टेकुया दीपय् सीम्ह तयेगु सिँपःया क्वसं दिकाः कुता व पुलुं लिकयाः न्हय्कासि बँय् लायाः उकिया द्यःने सीम्ह तयाः श्राद्ध याइ। लिपा मि तयाः ल्ह्वनाः सिँपय् तयाः च्याकी। शिखराकारतय् देखा दुपिं सीसा छ्यं दक्षिणपाखे व तुति उत्तरपाखे स्वकाः श्राद्ध यानाः मि तइ। देखा मदुपिं जूसा छ्यं उत्तरपाखे व तुति दक्षिणपाखे स्वकी। लगंयापिं स्थापिततय् नं सुं सीबलय् टेकुया दीपय् यंकी। अन कुता नापं खुसि सिथय् यंकाः कुता बँय् तयाः श्राद्ध यानाः कुता नापं सिँपय् तयाः मि तइ। मचाबू ब्यंके मधुंकूनिम्ह मचा सीसा वयात गाःमचा धाइ। व मचायात धकी तयाः खुसि सिथय् यंकाः थुनाबीगु। गाःमचा वंपिं मां अबुपिं भ्वंतय् चण्डेश्वरी वनाः म्वः ल्हुइमाः। अमिगु श्राद्ध जुइ मखु। कय्‌तापुजा मयाःनिपिं मस्त सीसा व मचायात मि च्याकाः उना छ्वइ। सिथं यंकीबलय् निपा ल्हातं फयाः थस्सः पाय्‌काः यंकी। शिखराकारतय् गाःमचा वन धाःसा लुति यंकाः थुनी। जंक्व मदुनिम्ह, कय्‌तापुजा मयाःनिम्ह, बाह्रा मतःनिम्ह सीसा प्यन्हु जक बाह्रा याइ, न्हिं छन्हु क्रिया याइ। बाह्रा तइतःम्ह मिसामचा सित धाःसा व क्वथाया क्वतापू तछ्यानाः क्वछ्वयाः छेँया छरी तुं गाः म्हुयाः ल्हाका छ्वइ। पिखा लखुं पित यंके मज्यू। बर्खे माःगु अवस्थाय् सित धाःसा सिथं यंके न्ह्यः गुरुजुं बर्खे फुके यायेगु विधि यानाः तपुलि फेरय् यानाः जक सिथं यंकी। उत्क्रान्ति क्रिया। देखा दुम्ह सित धाःसा किला यायेगु चलन दु। किला यायेगु जुल धाःसा सीसातं ख्वये मज्यू, सित धकाः सुयातं कने मज्यू। गुरुजुं चान्हय् जक पुजा याइ। पुजाबलय् गं थायेबलय् मेपिन्सं ताइ धकाः सिँयागु गं दय्‌काः छ्यली। सित धकाः सुयातं कने धुंकल। न्हय्‌खा च्यायापिन्सं सी धुंकूसा गुरुजुं किला याइ मखु। यात कि याःम्ह गुरुजु ख्वँय् जुइयः धाइ। किला सिधल कि गुरुजु ख्वँय् जिल धाल कि जक ख्वँय् जिल। उत्क्रान्ति पुजा यानाः मिजंम्ह जूसा खतय् तयाः व मिसाम्ह जूसा कुतालय् तयाः सिथं यंकी। थुकी काः बाजं नं माः। बापां पुलुपुलु च्याकाः वनेगु, न्ह्याम्हय्‌स्यां जल हाय्‌काः वनेमाः। जात संस्कार। परदेशय् मृत्यु जुयाः अन हे दाह संस्कार जुइपिनि थन जातःयात विधिवत क्रिया पूवंकाः अग्निदाह याइ। मनू तंपिनि 100 दँ लिपा जूसां जातः संस्कार यायेगु याः। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा प्रेम हेरथ तुलाधरजुयात। वय्कलं बिहिबारया बारे छुं भतिचा खँ झीत न्ह्यब्वयादिल। उदाय् समाजं पिकानातःगु सफूपाखें न्ह्यब्वःगु थुगु बिहिबार छिकपिन्सं नं थःगु जीवनय् अमल यानाः लागू यानाः यंकी धइगु आशा भलसा यानाः जिं कयाच्वनागु जुल। सभ्य व बांलाःगु समाज निर्माण यायेगु निंतिं पासापिं वय्कः झीसं ज्या यानाः फुसा झीगु जाति व झीगु समाजया निंतिं न्ह्याबलें बांलाःगु जुइ धइगु आशा भलसा कासें जि आरएस ज्याझ्वःसं भचाखः दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि बुखँया रूपय् ज्वनावयेगु झी ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। रेडियो उपत्यका। जँस्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. मेरो सुपर कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर पनि मेरै सुपर प्यारो। पहाड हेर, ओहो, तराई कति सुन्दर हाम्रो। बाधा भने कति हो, कति हो, त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो, त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो। हामीमा छ हिरो, हामीमा छ हिरो। निखःखुसी भचाखः दिपा धुंकाः हानं छकः लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सःलय् आः धाःसा झी निकःगु ब्वय् थ्यंगु दु। निकःगु ब्व धाःसा त झीसं हरेक वाःसं उदाय्‌तय्गु गतिविधि, उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न ज्याझ्वःया गतिविधि, उदाय् समाज नाप आबद्ध दुगु खलः पुचःया विभिन्न ज्याझ्वःया जानकारी बीगु आजु कयाः झीसं थुगु ब्व उदाय् गतिविधि बुखँया रूपय् न्ह्यब्वया वयाच्वनागु जुल। थुकिया निंतिं बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीपिं खः सुगतरत्न सिन्दुराकार, अले बुखँ संकलन यानादीम्ह उदाय् समाजया प्रचार प्रसारक छ्याञ्जे भवानी तुलाधर, अले बुखँ ब्वनाः झीत ग्वाहालि यानादीगु दु सहकर्मी पासा प्रेम हेरथ तुलाधरपाखें। धाःसा थौंया बुखँ न्यनेपाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। थुगु दँय् उदाय् समाजं उदाय् ख्वाःपौ पिथनीगु। उदाय् समाजं स्वदँय् छकः तप्पपौया रूपय् पिथना वइच्वंगु उदाय् समाज ख्वाःपौ थुगु दँय् पिथनेत माःकथंया तयारी ज्या जुया वइच्वंगु दु। तप्पपौया कजि भवानी तुलाधरया कथं थुगु तप्पपौया निंतिं थीथी उदाय् च्वमिपिन्त उदाय् गौरवं जाःगु च्वसुया निंतिं पौ छ्वयाः इनाप याये धुनागु खँ कनादीगु दुसा उगु पौया निंतिं विज्ञापन संकलन यायेगु ज्या नं न्ह्यानाच्वंगु खँ कनादीगु दु। वय्कलं थुगु पौयात क्वातुक पिथनेत विज्ञापन दातापिन्सं इलय् हे विज्ञापन बियाः ग्वाहालि यानादीत नं इनाप याःगु दु। उदाय् जातिया गौरवं जाःगु खँयात विशेष प्राथमिकता बियाः उदाय् समाजं थुगु उदाय् समाज ख्वाःपौ पिथनेगु याना वइच्वंगु खः। उदाय् समाजं पिथना वइच्वंगु उदाय् समाज तप्पपौ बाहेक थुगु हे उदाय् समाज स्वलाय् छकः बुलेटिनया रूपय् नं पिथना वइच्वंगु दु। वंगु दँ व थुगु दँय् कोभिड भाइरसया महामारीं यानाः बुलेटिन पिथनेगुलिइ शिथिलता वःगु दु। लुमंके बहःजू थुगु ख्वाःपौपाखें उदाय् सरोकारया खँत सीकेत तःधंगु तिबः जुयाच्वंगु दु। गुंपुन्हिया लसताय् सार्वजनिक रूपं क्वाति त्वंकल। स्थापित खलःया सल्लाहकार एवं बौद्ध धर्म ख्यलय् तसकं मन क्वसाःम्ह व्यक्तित्व कपिल मुनि स्थापितया आर्थिक ग्वाहालि वय्कःया हे सक्रियताय् थनया स्वयम्भूइ गुंपुन्हिया लसताय् थुगु दिं भाद्र 6 गते आइतबाः सर्वसाधारण भक्तजनपिन्त क्वाति त्वंकेगु ज्या यानादीगु दु। नेपाःया मौलिक परम्परागत संस्कृतियात प्रचार प्रसार यायेगु तातुनाया लिसें थुकथंया संस्कृति नेवाःतय्सं क्वातुक कःघाना च्वनेमाः धइगु आशय नं ज्वनाः थुगु ज्याझ्वः न्ह्याकूगु सीदुगु दु। स्थापित खलःपाखें माःकथं ग्वाहालि यानाः थुगु ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु खःसा निघौति थुगु ज्याझ्वलय् करिब 1000 म्ह भक्तजनपिन्सं क्वाति त्वनेगु याःगु सीदुगु दु। थौंकन्हय् आपालं नेवाःतय् जःपिं विदेशय् वनाच्वंगु अवस्थां यानाः गुलिखय् छेँय् क्वाति तकं दय्काः मनय् धुंकूगु अवस्था दुसा थुकथंया अवस्थां वञ्चित जुयाच्वंपिन्सं तकं क्वातिया विशेषता व स्वाद काये खंगु दु। नापं गैर नेवाःतय्सं तकं नेवाःतय्गु विशेषतां जाःगु नसाया बारे जानकारी हासिल यायेगु अवस्था वःगु दु। बुद्ध धर्मया विशेषता सेवा वा दानया खँयात विशेष महत्व बियाः नं थुगु ज्याझ्वःया याःगु खने दु। नापं थुगु ज्याझ्वलय् खलःया नायः सुवर्णकाजी स्थापित, न्वकु नन्दमान स्थापित, रजिन स्थापित, जुजुकाजी स्थापित आदि खलःया जःपिन्सं उत्साहजनक रूपं ग्वाहालि यानादीगु खः। हलिं नेवाः दबूया न्ह्यसः लिसः कासा न्ह्यात। हलिं नेवाः दबू वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेशनया 10 दँ क्यंगु लसताय् छगू बिस्कं पहःया न्हूगु ज्याझ्वः हलिं नेवाः न्ह्यसः लिसः कासा हनेबहःम्ह मू पाहां भाषाविद् सत्यमोहन जोशीजुं त्वाःदेवा च्याकाः उलेज्या याना न्ह्याःगु दु। थुकी ब्वति काःपिं कासामितय्गु पुचःया नां थीथी स्वांया नां तयाः ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु खः। थुगु न्ह्यसः लिसः कासाय् हलिंया थीथी थासं 20 गू पुचलं ब्वति काःगु दु। 2078 साल भाद्र 5 गते शनिबाः उलेज्या धुंकाः प्यंगू पुचः कासामितय्सं ब्वति काःगु खः। न्हापांगु खुसि न्ह्याःगु थुगु कासाय् उदाय् मस्तय्सं ल्यू व लियांलु लाकेत ताःलाःगु दु। ल्यू लाःपिं सिन्हःस्वां पुचःया प्रवणनाथ श्रेष्ठ, अहना तुलाधर, रयसु कंसाकार व लियांलु लाःपिं उफ्वःस्वां पुचःया श्रेयना ताम्राकार, मोनिष्का तुलाधर व नीलः तुलाधरपिं खः। थुगु कासाया उलेज्या ज्याझ्वलय् मू पाहां सत्यमोहन जोशीजुं थःगु नुगः खँ तयादिसें थुगु न्हूगु हे पहःया ज्याझ्वः जूगुलिं लसता नं प्वंकादीगु दु। थुकथंया परम्परा झीगु न्हापांनिसें दुगु खँया नं जानकारी बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् विशेष पाहां वरिष्ठ साहित्यकार हितकर वीरसिंह कंसाकारं 50 दँ न्ह्यः थुगु कासा त्रिचन्द्र कलेजपाखें क्याम्पस स्तरय् न्ह्यानाः दिनाच्वंगु खःसा आः हानं हलिं नेवाः पुचलं थुगु ज्याझ्वः न्ह्याकूगु खँ कनादीगु दु। कासाया ग्वसाः खलःया कजिलिसें दबूया ज्यासना पुचःया दुजः विमल श्रेष्ठं लसकुस यासें न्ह्याःगु थुगु कासाय् न्ह्यसः लिसः निर्माण कमिटिया कजिलिसें साहित्यकार केशरमान ताम्राकारं थःगु नुगः खँ तसें सुभाय् नं देछानादीगु खः। नेपाःया लिसें अमेरिका, क्यानाडा, बेलायत, आयरल्यान्ड आदि देशय् च्वनाच्वंपिं नेपाःमिपिन्सं ब्वति कयाच्वंगु दु। थुगु कासाय् न्हापायात 600 अमेरिकी डलर, ल्यूयात 450 तका अमेरिकी डलर, लियां ल्यूयात 300 अमेरिकी डलर व हःपाः कथं 150 तका अमेरिकी डलर सिरपाः व दसिपौ बीगु ग्वसाः ग्वयातःगु दु। अभिनय प्रतियोगिता विधान व मोहनी नं त्यात। थौंया खुल्ला वातावरणय् आपालं मनूतय्सं थीथी कथंया अभिनय यानाः थःत नं सकसिया न्ह्यःने न्ह्यब्वयेगु ज्या याना हइच्वंगु आपालं दयावःगु दु। मनूतय्गु थुकथंया व्यक्तिगत रुचियात अझ क्वातुका यंकेत हःपाःया तःधंगु जरुरी जुयाच्वंगु इलय् जिं नं एक्टिङ याये सः ज्याझ्वलं कलाकार जुइ इच्छुकपिन्त हौसला बीगु ज्या याःगु दु। लकडाउनया ईयात सदुपयोग यानाः ग्वसाः ग्वःगु अभिनय प्रतियोगिता जिं नं एक्टिङ याये सःलय् त्याःपिनिगु नां वंगु भाद्र 5 गते शनिबाः छगू ज्याझ्वः यानाः घोषणा याःगु दु। सुखावती मल्टी प्रोडक्सनं ग्वसाः ग्वःगु उगु ज्याझ्वलय् 26 म्हसिनं ब्वति काःगु खः। उगु ज्याझ्वलय् विधान तुलाधर व मोहिनी तुलाधरया समूहलं स्वंगूगु स्थान हासिल यायेत सफल जूगु खः। कासाय् त्याःपिन्त सिल, दसिपौया नापं दां सिरपाः नं बियाः हनाबना याःगु खः। थुकथं दसिपौ लःल्हायेगु झ्वलय् वरिष्ठ सिने पत्रकार विजयरत्न तुलाधरपिसं सिरपाः लःल्हाःगु खः। उगु ज्याझ्वलय् अभिनय अथवा एक्टिङ शब्दया नेपाल भाषा शब्द नं घोषणा याःगु खः। आवंनिसें एक्टिङयात नेपाल भाषाय् प्याखं पहः शब्द छ्यलेगु निर्णय यानागु खँ सुखावती मल्टी प्रोडक्सनया नायः सुरेन्द्र तुलाधरजुं कनादीगु दु। नेवाःतय्सं हनावइच्वंगु गुम्पुन्हि नखः। नखःचखः हनेगु ज्याय् तसकं हे न्ह्यःने लाःपिं कथं नं उदाय्‌तय्त कायेगु यानातःगु दु। नखःचखः धाल कि उदाय्‌तय्सं थःगु शक्ति हे छ्यलाः नखःचखः हनाः थःगु जातीय मूल्य मान्यतायात कायम याना वइच्वंगु दु। गुंला थ्व पुन्हिया न्हियात गुंपुन्हिया रूपय् हनाः सकल नेवाःतय्सं क्वाति त्वनेगु, गुता बौबः द्यःपिन्त छायाः गुंपुन्हि हनेगु ज्या न्ह्याकाहयाच्वंगु दु। गुता बौबःया क्वाति दय्काः त्वनेगु दिं जूगुलिं हे गुंला थ्व पुन्हिया दिंयात गुंपुन्हि धाःगु धइगु धापू दु। कय्गु, बकुला, भुति, सिमि लिसें थीथी कथंया प्रोटिनयुक्त बौबः तयाः क्वाक्क त्वनेगु ति जूगुलिं थुकियात क्वाति धाःगु खः धइगु नं मान्यता दइच्वंगु दु। थुगु दँय् भाद्र 6 गते आइतबारया न्हि उदाय् लगायत नेवाःतय्सं गुंपुन्हि हंगु दु। क्वाति त्वनेबलय् म्हयात तागत दइगु मान्यता कथं क्वाति त्वनेगु याना वइच्वंगु खः। गुंलाया ई धइगु रोग व्याधिनिसें थीथी महामारी न्यने फइगु ई खः धकाः कया वइच्वंगु दु। थ्वया इलय् धार्मिक गतिविधि लिसें क्वाति त्वंसा अज्याःगु रोग व्याधि मुक्त जुइ फइगु विश्वास जनमानसय् दइच्वंगु हुनिं यानाः हे म्हिगःया झी पूर्वजपिन्सं गुंपुन्हि नखःया विकास याःगु सीदु। थःगु धर्म संस्कृति रक्षा यानाः सायाः पिथन। दँय्दसं थें थुगु दँय् नं गुंलागा पारु अर्थात् भाद्र कृष्ण प्रतिपदाया दिनय् परम्परागत सांस्कृतिक पर्वया रूपय् भाद्र 7 गते सोमबारया न्हि सुथय् सापारु पिथनेगु ज्या याःगु दु। दच्छिया दुने मरुपिं थःथितिया लुमन्ति सा छ्वयाः वा मनूयात साया रूपय् समाः यानाः थःथःगु लागा चाःहिकेगु याःगु दुसा थुकथंया साया छ्वःपिं मनूतय्त स्थानीय श्रद्धालुपिन्सं दुरु, फलफुल, मरि, धेवा आदि तकं दान बीगु याना वइच्वंगु दु। मल्ल जुजु प्रताप मल्लया काय् परलोक जुयाः पुत्र शोकय् भावविह्वल जूम्ह थः लानियात प्रजाजनपिन्सं नं थः मनूत मदयाः शोकं कयाच्वंगु दु धकाः क्यनेत थुकथंया चलन दय्केगु याःगु धइगु धारणा दइच्वंगु दु। थौंकन्हय् देशय् कोरोना महामारीया संक्रमण ब्वलना वइच्वंगुलिं थुकिं बचय् जुइत स्वास्थ्यया मापदण्डयात पालन यानाः सायाः पिथनेगु याःगु दु। नापं सरकारं नं भिडभाड कम यानाः थःगु धर्म संस्कृति हनेत आह्वान याःगु खः। सरकारया थुगु आह्वानयात मध्यनजर तयाः हे नागरिकं थःगु स्वास्थ्ययात ध्यानय् तयेगु नं याःगु दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा प्रेम हिरा तुलाधर, अले बुखँ च्वमि व संकलन यानादीपिं सुगतरत्न सिन्दुराकार व भवानी तुलाधरजुयात। वय्कःपिन्सं बुखँ च्वयाः ग्वाहालि झीत गु यानादिल, वय्कःपिं निम्हय्सितं यक्व यक्व सुभाय्। लिसें बुखँ ब्वनादीम्ह सहकर्मी पासा प्रेम हिरा तुलाधरयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें छगू इनाप जिं छिकपिन्त यानाच्वना। छिकपिनिगु नं छुं कथंया बुखँ उदाय् सः मार्फत थुइकेगु मन दुगु खः, उदाय् सः मार्फत धायेगु मन दुगु खःसा जिमित स्वापू तयादिसँ। उकिया निंतिं छिकपिन्सं उदाय् समाजया ज्याकुथिइ वनाः स्वापू तयादिल धाःसा उकिया जानकारी जितः वइगु छुं छिकपिन्सं आः धाःसा भचा हाकः दिपापाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। रेडियो उपत्यका। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जहाँ जहाँ गए पनि बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईँको। जस्तै बाधा आए पनि, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। तपाईँको जोस हुँ, तपाईँको हर इच्छाको म बलियो साथ हुँ, सधैँ तपाईँको, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोजाइको बाइक, जसमा छ 18.4 HP engine, dual purpose tyre र रियर मोनोसक प्रविधि। हिरो एक्सपल्स 200, हामीमा छ हिरो। बःखुसी बचाय्गु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस नाप हनाबना तयाच्वना। जि खः छिकपिनिगु न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज तरंग। अले ज्याझ्वः खः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ताः इलंनिसें 9 ताः ई तक जि बिगेन तुलाधर लिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। थौंया उदाय् सः ज्याझ्वः झीसं छिकपिनि न्ह्यःने 235न्यागू ज्याझ्वःया रूपय् ज्वना वयाच्वनागु जुल। आः धाःसा ज्याझ्वःया झी लिपांगु ब्वय् थ्यनेधुंकूगु दु। लिपांगु ब्व धाःसा थौं छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्वयात थुगु ज्याझ्वःसं ब्वना वय्कःया नुगः खँ, वय्कलं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः हरेक वाःसं छम्ह व्यक्तित्व न्ह्यब्वयेगु दौरान थौं झीसं छम्ह वरिष्ठ म्ये हालामि, थौं झीसं उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वकथं छगू म्ये नं छिकपिन्त देछानागु जुल। व म्येया म्ये हालामि अथे धइगु थौं हे झीसं हाय्कूगु हिरालानी म्येया म्ये हालामि सगुन ताम्राकारयात थुगु ज्याझ्वःसं ब्वना तयागु जुल। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः वरिष्ठ म्ये हालामि रमेश ताम्राकारया काय् भाजु नं खः। यक्व न्ह्यःनिसें थःत संगीत क्षेत्रय् पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व कथं झीसं वय्कःयात म्हसी। वय्कः 50 स्वयां अप्वः नेपाली म्ये हालादीगु खः धाःसा वय्कलं दकलय् न्हापांगु खुसि कथं थौं झीसं हिरालानी म्ये गु वय्कलं हालादीगु दु। नेपाल भाषाया दकलय् न्हापांगु म्ये जुइ वय्कलं व म्ये नं थौं झीसं छिकपिन्त न्ह्यब्वयागु जुल। थौं झीसं वय्कः नाप वय्कःया सांगीतिक जीवन लिसे वय्कलं यानाच्वंगु ज्याखँया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः वय्कःयात ब्वना तयागु जुल। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा थौंकन्हय् वय्कः अमेरिकाया वाशिङटनय् च्वनाच्वनादीगु जुल। वय्कः नाप झीसं अनया कोरोनाया लिपांगु अवस्था लिसें वय्कःया सांगीतिक क्षेत्रया खँ लिसें वय्कः वरिष्ठ म्ये हालामि रमेश ताम्राकारया काय् भाजु जूगुलिं रमेश ताम्राकार नाप वय्कःया अनुभव लिसें वय्कः गुकथं थ्व सांगीतिक क्षेत्रय् प्रवेश जुल, थ्व फुक्क खँ वय्कः नाप ब्याकागु दु। थौंया ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। धाःसा वय्कः नाप जूगु खँल्हाबल्हा न्यनेपाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 235न्यागू ब्वसं। सुभाय् बिगेनजी, thank you छिगु इन्भिटेसनया लागि। थ्व इलय् खँ ल्हायेमाःसा छि चाहिँ वाशिङटन अथवा भर्जिनियाय् च्वनाच्वनागु थुगु अवस्था चाहिँ देय्‌न्यंक धाये अथवा हलिंन्यंक धाये, थौंकन्हय् फुक्क थाय् महामारी रूपय् वयाच्वंगु कोरोनाया पाखें झी प्रभावित जुयाच्वंगु थुगु इलय् चाहिँ आंकनं कोरोना गथे खः, कोरोना लिच्वःपाखें छि गुलि तक प्रभावित जुयाच्वंगु दु, अन बस्ती स्थिति गय् च्वं, कोरोनां यानाः छितः गुलि तक थाकु जुयाच्वंगु दु, अप्वः जुयाच्वंगु दु, खँल्हाबल्हा अन हे सुरु याये। हजुर, थन नं अथे कोरोना अवस्था ला पेन्डेमिक नं यानाः चाहिँ थन लाइफ ला नर्मल मरु, तर थन चाहिँ लकडाउन मरु। अमेरिका यक्व स्टेट्स त दु, अले स्टेट स्वया स्वया भ्याक्सिनेसन प्रोग्राम, भ्याक्सिन चाहिँ सिके अःपु थन काये, तर मनूपिं चाहिँ भचा स्केप्टिकल जुया चाहिँ विश्वास मयाना चाहिँ भ्याक्सिन मकाइच्वंगु दु का थन चाहिँ। तर भर्जिनिया चाहिँ, भर्जिनिया, मेरील्यान्ड, वाशिङटन डिसी, थ्व स्टेट ला बांलाः, थन यक्व मनू भ्याक्सिनेटेड जुइ धुंकल। अय्‌नं नं थ्व डेल्टा भेरिएन्ट याना चाहिँ एकदम फैले जुयाच्वन। रिसेन्टली हानं डेल्टा भेरिएन्ट याना चाहिँ एकदम कोरोना थन नं फैले जुयाच्वंगु दु। अले व नं छु धाःसा भ्याक्सिन काये धुंकूपिन्त नं जू, तर सिरियस मजू, तर इमिसं नं मेपिं थें हे व कोरोना भाइरसयात चाहिँ सरे याये फु। उकिं थन हे प्रब्लम चाहिँ मनूपिसं चाहिँ भ्याक्सिन मकया जू, दया नं मकया जू। नेपालय् हानं मेवय् जुल। अन काय्‌सां, काये न्ह्याः धाःसां मरु। अथे थन ला फाला फाला दु भ्याक्सिन, छुं हे प्रब्लम मरु। व कारण छु जुइ होला? कारण छु जुइ, जस्तै थन छिं धयादीगु थें, थन चाहिँ भ्याक्सिन दया नं मकाइच्वं, खय्‌त खँ ल्हायेमाःसा चैतया अन्तिम तक चाहिँ सरकारं फुक्कसित भ्याक्सिन बी धकाः धाइच्वंगु थुगु इलय्, झी थ्व इलय् झी भदौ महिना दु, चैतया अन्तिम तक बी धाइच्वंगु दु। भ्याक्सिनेट ला जुइ थन बिस्तारै बिस्तारै क्रम न्ह्याः वनाच्वंगु दु। तर थन मनूत भ्याक्सिनेट कायेत चाहिँ हथाय् हथाय् चायाच्वंगु दु। खय्‌त ला आंक च्वंपिं मनूत अझ चाहिँ थुपिं बुझे जूपिं मनूत कथं झीसं थुइगु हिसाबं व शहर अथवा अन लगस स्वयेगु हिसाबं चाहिँ अनपिं मनूतय्‌सं भ्याक्सिन मकाइच्वंगु कारण चाहिँ छिं यक्व कारण त दु, तर मेन कारण चाहिँ पोलिटिकल जुल थन मखु ला। मनूपिं चाहिँ, यक्व मनूपिं साइन्सयात बिलिभ मयाइपिं, विश्वास मयाइपिं दु का। यक्व थन अथे अमेरिकाय् जू तुं फुक्क मनूपिं, छु धाइ, साइन्सयात विश्वास यायेत जरुरी मरु मखु ला। थ्व देश सिके तःधं, सिके सिके तःधं, छगू छगू स्टेटय् नेपाल स्वयां तःधं, थन यक्व हे मनूपिं दु, अय्‌ला एकदम यक्व मनूपिं दु, पपुलेसन नं एकदमै तःधं थन यो। व नं जुल, अले हानं फुक्कसित भ्याक्सिन एडमिनिस्टर यायेत नं फुक्कसित बीत नं टाइम ला काये काइ। तर आः गुगु स्टेट्स त दु, गन चाहिँ इमिसं चाहिँ अझ नं न्हापा थन प्रेसिडेन्टं छु धाइच्वंगु खः, व हे खँय् चाहिँ विश्वास यानाच्वंत नि का नि। व व एकदमै मिडिया चाहिँ मिसइन्फर्मेसन व अय् चिज दु का। आः मनूपिं नेपालय् नं अथे बिचाः याइपिं नं मरुपिं मखु, तर अथे बिचाः मखु, भ्याक्सिन जिं काये नं, थन फुक्कसियां काये धुंकल, जिमि मां नं काये धुंकल, फुक्कसियां काये धुंकल, मखु ला, भ्याक्सिन धइगु ला कायेमाः थें च्वं। थःपिन्सं नं कायेमाः, थःगु लागि नं कायेमाः, थःपिन्सं मेपिन्त प्रोटेक्ट यायेत नं कायेमाः, व चाहिँ खः। तर आः थन एकदम पोलिटिकल दु का, थ्व खँ चाहिँ भचा पोलिटिक्सया कारण नं खः। अले मनूपिनिगु मिसइन्फर्मेसन, मिडिया नं यक्व हे म्वाःमरु मिसइन्फर्मेसन वं, उकी नं याना खः, मनूपिं ग्याःगु नं खः, मखु ला। व हे कारण, व स्वयां मेगु कारण नं छुं दु थें मताः। आः हेल्थ काये मब्यूपिन्सं मकाःसा मेगु हे खँ, तर बीपिन्सं नं मकाः, अले हानं व जक मखु, सिनियरपिन्सं नं मकाः। यंगस्टरपिन्सं काये धुंकल, सिनियरपिं सु ला झन एकदमै भल्नरेबल खः, इपिं नं मकाः दु नि। आः झीथाय् च्वंगु स्टेट भर्जिनिया, थ्व कोस्टल एरिया स्टेटय् भचा अन चाहिँ मनूपिन्सं काःगु दु, तर बिचय् च्वंगु सेन्ट्रल स्टेट, रिपब्लिकनपिनिगु स्टेटय् चाहिँ भचा मकाः का मनूपिन्सं। व आः छाय् ला एक्ज्याक्टली मस्यू, तर मिसइन्फर्मेसन, मिडिया मिसइन्फर्मेसन नं याना जुइफु। अवश्य नं, थ्व चिधंगु थ्व बचाहाकःगु इन्फर्मेसन अथवा थ्व आंकने वस्तुस्थिति धुंकाः चाहिँ झीया मू ज्याझ्वःपाखे ल्याय् वये। उदाय् सः ज्याझ्वःसं थौं छिति छिगु बारे खँ ल्हायेमाःसा, ताःईनिसें मखु ला, थ्व सांगीतिक क्षेत्रय् थःत पानाच्वनादीम्ह व्यक्तित्व नं जुल। खँ ल्हायेमाःसा, नेपालय् अथवा झी नेवाः ख्यलय् फुक्कसिनं हनेबहःम्ह व्यक्तित्व रमेश ताम्राकारया छि काय् भाजु नं जुयाच्वन। उलेखा नं छि संगीत क्षेत्रय् दु जुइफु। गय् खः छिगु संगीत क्षेत्रय् थौं खँल्हाबल्हा दय्केमाःसा सांगीतिक क्षेत्र छिगु गुकथं सुरु जुल, व छकः कनादिसँ। जिगु सांगीतिक क्षेत्र चाहिँ जिं सुरु यानागु ला 2000 या 2001 य् खः, मखु ला। जि चाहिँ पहिला पुनाय् ब्वना वया, जिं चाहिँ ग्रेजुएसन सिधये धुंकाः चाहिँ नेपाल वया। अले 1-2 वर्ष जि नेपालय् च्वना। अले व टाइमय् जिं सुरु यानागु खः। आः फुक्क इन्फ्लुएन्स चाहिँ जिमि ड्याडीया खः। ड्याडीया इन्फ्लुएन्स यानाः जिं म्ये हाले सुरु यानागु खः। तर अले ड्याडीया सपोर्ट हे खः, जिं रेकर्डिङ नं फर्स्ट याना। न्हापा ला जिं म्ये हाः धयाः ड्याडीं नं मस्यू। तर जिं आः कलेज ब्वना वये धुंकाः चाहिँ जिं म्ये हाले यः, जिं म्ये च्वयातयागु दु, छकः छगू रेकर्डिङ याये धया। अले ड्याडीं का ज्यू का, छकः हाला न्यंकि धया धाल, जिं हाला न्यंका, ठीक दु, थ्व म्ये छगू याःसां ज्यू का धाल। अले जिं एल्बम नं याये धया धया, छ नाप म्ये दु ला धया, जिं म्ये फुक्कं च्वयातयागु दु, जिं हाले धया, अले फुक्कं छगू छगू न्यंका, ड्याडीं थ्व ज्यू, व ज्यू धाल, अले व हिसाबं जिं रेकर्डिङ याना। व ला गुलि, झन्डै 20 वर्ष जुये धुंकल मखु ला, 2000 य् जिं सुरु यानागु धाःबलय्। अले बिचय् जिं नेवाः म्ये ला गबलें महाला, नेपाल भाषाया म्ये चाहिँ जिं महाला। अय्नं ड्याडी चाहिँ व ककटेल याःगु कारणं चाहिँ जिं चाहिँ थः हे रेकर्डिङ छेँय् याना। जिं रेकर्डिङ नं जिं थः हे फुक्कं याना, जिं लय नं थः हे तया, कम्पोजिसन नं याना, अरेन्जमेन्ट नं जिं थः हे याना। सो, जिगु चिधंगु थः हे स्टुडियो नं दु, थन नं दु, चिधंगु थः हे स्टुडियो। छाय्धाःसा जिके टाइम मरु स्टुडियो वनाः चाहिँ रेकर्डिङ यायेगु, अथे टाइम मरुलिं चाहिँ जिं थः हे सुरु याना का व। अले अबलय् चाहिँ 2001, 2002 लय् जिं चाहिँ नेपाली म्ये हाला निगू एल्बम लिकाना, 14 फेब्रुअरी हेलो पूजा धयाः मनूपिन्सं म्हनं म्हस्यू। अले जिं युके वना का, अन चाहिँ युके वना, अले ब्वना बिना, अले एसिसिए, सिए ब्वने धुंका, सिए फुइ धुंका, पास याये धुंका, अन चाहिँ अन ज्या नं याना, फर सर्टन इयर्स एक्सपिरियन्स याना, अले नेपाल ल्याः वना। थ्व धाइच्वनागु इलय् चाहिँ गथे धाःसा नि, दादी खँ ल्हायेमाःसा बाःनं चाहिँ यक्व सांगीतिक क्षेत्रय् पाना च्वने धुंकूम्ह, सांगीतिक क्षेत्रय् पाना बय्बय् जुयाच्वंगु व्यक्तित्व। तर छिगु चाहिँ सांगीतिक क्षेत्रय् दुहां धुंकाः नं लँपु भतिचा हिल, सांगीतिक क्षेत्रय् पूर्ण रूपं छिं ज्या याये मफुगु अथवा पूर्ण रूपं थःत समर्पित जुयाः न्ह्यःने मयंकूगु खः कि यंके मफुगु खः कि गय् खः? मखु, मखु, अथे मखु। सांगीतिक क्षेत्र चाहिँ जिगु प्रोफेसन मखु। जिं गबलें नं सांगीतिक क्षेत्र प्रोफेसन दय्के बिचाः मखु, जिगु प्यासन जक खः का। जिं चाहिँ, एक नं ड्याडी नं अथे हे खः, ड्याडी नं पुरा हे सांगीतिक क्षेत्रय् मखु। ड्याडी नं अथे सायद नेपालय् कम हे सिंगरत दइ, सु चाहिँ double masters, masters in mathematics, masters in business studies, अय् डबल मास्टर्स दुपिं सिंगरत कम हे दइ का नेपालय्, सायद दनं मरु जुइमाः का। व नं ड्याडी जेनेरेसनपिं ला खासै सुं हे दइ हे मखु का। उलि ब्वनातःपिं। ड्याडी प्रोफेसन नं छगू साइडय्, ड्याडी नं निगू हे प्रोफेसन ड्याडी करियरय् यंकातःगु खः। जिं नं अथे छगू करियर दु। जितः सिए ला ब्वने उलि रहर दु ला मखु, तर ड्याडीत जितः चाहिँ सिए याके रहर का। उकिया लागि जिं सिए याना, धात्थें धायेगु खःसा। सगुनजुं नं सिए चाहिँ रमेश ताम्राकारया निंतिं यानादीगु जुल। मतलब थःगु इच्छा मखु, रमेश ताम्राकारया निंतिं सिए यानादीगु खः। व मयःगु सब्जेक्ट मखु, अकाउन्टिङ। तर अय्‌नं सिए चाहिँ जिं चाहिँ रमेश ताम्राकारया हे लागि यानागु धाःसां ज्यू का छि। ड्याडीया लागि यानागु का जिं सिए। ड्याडीत जितः सिए दयेकेगु सिक्क रहर का। ज्यू का, व नं यानाबी, व याना, तर जिं चाहिँ अय्‌नं जिं म्युजिकयात मत्वःता दु नि। ड्याडीत उलि म्युजिकय् लगे जु धयाः चाहिँ इन्करेज याःगु चाहिँ मरु का। छं ब्वनेमाः धयाः म्युजिकय् इच्छा जागे जूगु कारण नं रमेश ताम्राकार धाःसां ज्यू। ड्याडी। व ला खः। मचांनिसें ड्याडी म्ये हालाच्वंगु न्यनाः हे खः जिं फोकस यानागु। जि सुं हे गुरुपिं मरु। जि सुनापं नं छुं स्यनागु मरु। जि म्युजिक गबलें ब्वनागु नं मरु। सुनां छुं नं स्यनागु नं मरु। थः हे थाना थिना स्वया सिया सय्‌का खः फुक्कं मखु ला। रेकर्डिङ नं थः हे याना, फुक्कं थः हे याना। लय् नं थः हे तया, म्ये नं जिं फुक्कं थः हे च्वया। सुनां स्यनागु नं मरु त। स्वया स्वया, ड्याडीत स्वया स्वया स्यना धाये। ड्याडी नं गबलें फर्मली चाहिँ मस्यना त। अय्‌नं चाहिँ ड्याडी हे न्ह्याबलें हालाच्वनीबलय्, जिं न्ह्याबलें गथे न गथे न न्ह्याबलें न्यनाच्वनी, द्यनीबलय् नं न्ह्याबलें ड्याडी हे म्ये हाःगु न्यना द्यनीगु खः। उकी यक्व म्ये नं वः का त। ड्याडी हालाच्वंगु, न्ह्याबलें ड्याडी हालाच्वनी का। व पल मला, व ई थौं लुमंके माःसा खय्‌त रमेश ताम्राकारयात फुक्कसियां न्ह्याबलें नुगलय् तयातःम्ह व्यक्तित्व खः। वय्‌कःयात फुक्कसियां हे बांलाक वय्‌कःया म्ये थौं तक नं बय्‌बय् जुयाच्वंगु दु, फुक्कसियां हालाच्वनी वय्‌कःया म्ये, विभिन्न एफएमय् वय्‌कःया म्ये थ्ययाच्वंगु थुगु इलय् चाहिँ वय्‌कः नाप छिं सांगीतिक यात्रा अथवा सांगीतिक माहौलया प्रति थौं लुमंके माःसा थौं जिमित कने बहःजू आः लुमंके छुं हे दु? यक्व हे दु। कि जि न्हापा ला जि थः हे जक एल्बम याना नि। लिपा ला जि युके नं ल्याहां वये धुंकाः चाहिँ जि हानं ड्याडीया लागि चाहिँ ककटेल 2 व ककटेल 3 एल्बम चाहिँ जिं याना का। उकी रेकर्डिङ फुक्कं थः हे याना, एरेन्जमेन्ट नं फुक्कं थः हे याना। सो, जि यक्व हे एल्बमत नापं याना, यक्व हे म्ये हाला। व जक मखु, जि न्ह्याबलें ड्याडीत म्ये हाले रहर, जितः गिटार, जि ड्याडी म्ये हालेत सिक्क यः। अले साँझ साँझ जुल कि जि अफिसं ल्याहां वइ, गबलें ड्याडी ल्याहां वइ। अले नापं च्वनाः चाहिँ साँझ झी म्ये हाला का। म्ये हालिसें ड्याडी हाःगुत सिक्क यः, अले ड्याडी म्ये हाली, जि गिटार थाय् का। साँझ साँझ अथे बिते जुल का न्ह्याबलें न्ह्याबलें। मोस्टली साँझ अथे बिते, 15-20 मिनेट, 10 मिनेट। अले गबलें ड्याडी एक म्ये हालाच्वनी, गिटार ज्वना वा धाइ, गबलें जिं गिटार थानाच्वनाबलय् ड्याडी वया म्ये हाः वइ, अथे का जि चाहिँ। यक्व हे दु का, अले व अथे यायां यायां झीसं ककटेल 2 व ककटेल 3 रेकर्डिङ नं थः हे झीसं हे याना का। स्टुडियो मवंसे जिं हे थः हे स्यना रेकर्डिङ याये सुरु याना का। सो, ककटेल 4 नं यायेगु जिगु बिचार दु खः। ड्याडी मन्त मखु ला। थन वया चाहिँ जि अबलय् चाहिँ युके वये धुन, युके, सरी, अमेरिका वये धुन अबलय् चाहिँ जिगु ज्याया कारणं वया। आः चाहिँ जि अमेरिका जुल। अबलय् ड्याडी वये प्रोग्राम जुइच्वंगु खः। अले भचा ताउतय् च्वना थन चाहिँ झी ककटेल 4 यायेगु चाहिँ झीगु चाहिँ प्लान दु का। तर व चाहिँ याये मफुत। सडनली ड्याडी बिते जुल। अले व छगू चाहिँ झीसं याये मखन। छिं गुगु थः लुमंका जुइ, उलिमछि नांजाःम्ह व्यक्तित्व मला, खय्‌त ला थ्व हे उदाय् सः ज्याझ्वलय् थःगु नुगः खँ तयाः कन्हय् अथवा कंस खुन्हु जुइमाः सम्भवतः जितः याद दु अनुसार कंस खुन्हु वय्‌कलं थःगु देह त्याग यानादीगु उबलय् चाहिँ झीत नं एकदमै मर्माहत जूगु खः। व दिं छितः गु न्हापांखुसी चाहिँ ड्याडीपति ज्या अवसान जुल धइपति र मन्त धइपति खँ न्यनाबलय् छिं चाहिँ गय् कथं अनुभव यानादिया, व छकः न्यनादिसँ। मखु, व ला सिक्क थाकु खः। जि थन अमेरिका लानाच्वंबलय् जुल। व सडनली छुं हे मजू मनू छकलं जि एक दिन छन्हु न्ह्यः तिनि जक खँ ल्हानागु जिं मखु ला। अले मन्त, व टाइमय् सिक्क थाकु, तर आः नं त थाकु, ड्याडी ल्वःमं ला मजू त, न्ह्याबलें लुमं ड्याडी चाहिँ। जि हानं जि न्ह्याबलें संगीतय् लगे जुयाः नं जि थः हे रेकर्डिङ याना, म्युजिकय् लगे जुयाच्वंगु नि ड्याडी न्ह्याबलें नं लुमं। जिगु कोठाय् ड्याडी नं तस्बिर दु, न्ह्याथाय् नं ड्याडी तस्बिर दु, जिगु कम्प्युटर स्क्रिनय् नं जि व ड्याडीया तस्बिर दु, जिगु फेसबुकया पेजय् नं जि व ड्याडीया तस्बिर दु। ड्याडीत जिं ल्वःमंके ला गबलें फइ हे मखु। तर जि चाहिँ गबलें नं, अबलय् ला सिक्क थाकु खः, एक वर्ष ला सिक्क सिक्क थाकुल। तर अय्‌नं ड्याडीत लुमंकीबलय् चाहिँ द चाहिँ आः चाहिँ थाकुसियां जितः न्ह्याबलें खुसी लगे जू का। छाय् गथे न्ह्याबलें जिगु ड्याडी नाप जिगु छुं हे पनि बांमलाःगु मेमोरी मरु मखु ला। उकिं न्ह्याथें न्ह्यागु चिज लुमंसां न्ह्याइपुसे ताः का त नि। उकिं लाइफ ला थथे खः, झी फुक्कं छन्हु ला वने हे मानि मखु ला। थथे टाइमय् वने मानि। तर चाहिँ जिं लुमंकीबलय् चाहिँ द चाहिँ दुःख मताः। जिं यक्व हे लुमंका, द न्ह्याबलें नं खुसी हे ताः। तर वय्‌कःया व्यक्तित्वया बारे खँ ल्हायेमाःसा वय्‌कः चाहिँ गय् कथं व्यक्तित्व खः। थाय् धाःसा थौं छुं नं खँ ल्हानाच्वना, सगुन ताम्राकार नाप जिं खँ ल्हानाच्वनाबलय् वय्‌कःया छु सांगीतिक यात्राया बारे खँ ल्हानाच्वनाबलय् रमेश ताम्राकारया नं भतिचा स्वाकुसा अझ न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त न्ह्यइपुसे च्वनी अथवा न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त चाहिँ बांलाइ धइपति कथं जिं थ्व न्ह्यसः तयाच्वनागु जुल। गय् कथंया व्यक्तित्व चाहिँ खः रमेश ताम्राकार? ज्यू, आः जिं म्हस्यू ला जिमि अबु धयाः म्हस्यू खः। व सियां बाहेक ला धात्थें धायेगु खःसा म्हमस्यू जिं। जिगु लागि चाहिँ ड्याडी थें न्याम्ह सुं हे मरु। आः धायेगु खःसा जिगु दकलय् तःधंम्ह फ्यान चाहिँ जिमि ड्याडी हे खः का। आः धाये फु का। सिक्क यक्व का द चाहिँ। जिं न्ह्यागु याःसां यः, तर जितः सिक्क यक्व का ड्याडी जिं। अले ड्याडी यक्व कारणं नं न्ह्यागु नं जि गबलें न्ह्यागु चिज नं दयादी थें लाइ धयाः चाहिँ उगु हे इच्छा पूरा यायेत याना का जिं। सिए तकं उकिया लागि हे ब्वनागु का, द खास रहर दु मखु का। जितः चान्स ब्यूसा ला जिं हालापुसा हाला भचा पपुलर जुयाच्वंबलय् जि ला म्ये म्ये हाला च्वने का। तर याना उकिया लागि ब्वनागु का। याना दाइ नं द सिक्क यय्कू, अले छु धाये, झी एकदमै, एकदम पासापिं थें का, म्ये हाला च्वनेगु टाइम सिक्क यक्व स्पेन्ड याना जिं चाहिँ एकदम फ्यामिली चाहिँ दकलय् अप्वः टाइम स्पेन्ड चाहिँ दाइ नाप याना का धायेगु खःसा। हजुर। आः चाहिँ, हजुर। आः व नाप नाप चाहिँ सगुन ताम्राकारया नं थ्व म्युजिकल जर्नीपट्टि खँ ल्हायेमाःसा छिं गोपु म्ये आःतक हालादिल नं, अले छिं हेलो पुजा बाहेक मेगु बय्बय् जुजुगु म्ये चाहिँ छु खः, व नं कनादिसँ। हेलो पुजा ला दकलय् त मनूपिसं म्हस्यू म्ये जुल उइ चाहिँ। फ्राइडे इभिनिङ दाइ हालातयागु दु, मेगु यक्व म्ये हालातयागु दु, जिं माया, अथे यक्व आः तक ला जिं सायद 50 वटा ति म्ये ला हाले धुंकल जि सायद। उलि ला जिं हाले धुन जुइ, थः हे म्ये, थः हे कम्पोजिसन, जिगु वेबसाइटय् नं दु। तर आः चाहिँ नेवाः म्ये नं हाले सुरु याना, छाय्धाःसा ड्याडी मदये धुंकाः चाहिँ द मनूपिसं चाहिँ का छ नं आः नेवाः म्ये कोसिस यायेमाल। आः दाइ मरुसां छं चाहिँ कोसिस यायेमाल धयाः यक्व इन्करेजमेन्ट वल, यक्वसिनं रिक्वेस्ट नं यात। जिं नं यक्व बिचाः याना का खः का ड्याडी छगू चिज यानाच्वंगु नेवाः म्येया लागि चाहिँ नेवाः झी नेपाः भाषाया लागि चाहिँ गुलि नं म्ये हालाच्वंगु दु, जिं नं भचा कन्टिन्यू याये कोसिस याये धयाः चाहिँ आः चाहिँ जि व जि मम्मी जुया, मम्मी नं यक्व सपोर्ट दु। झीसं चाहिँ आः चाहिँ ककटेल 4 गु चिज चाहिँ जि ड्याडी नाप याये मफुत, उकित ककटेल 4 चाहिँ आः ड्याडीया नामं चाहिँ झीसं चाहिँ सुरु यानागु दु। आः तक उकी न्यापु म्ये दये धुंकल। आः 5 नम्बरया म्ये चाहिँ नकतिनि कम्प्लिट जूगु खः, आः रेकर्डिङ याये बाकी दनि। प्यपु म्ये चाहिँ कम्प्लिट जुयाः चाहिँ व इन मेकिङ धयाः चाहिँ वेबसाइटय् दु का। आः झी उकी छगू भिडियो नं यानागु दु, अले हानं मम्मी नं यक्व म्ये च्वये सुरु यात। ड्याडी मदये धुंकाः जिं नं मस्यू, मम्मी अथे च्वये सः धयाः नं मस्यू। मम्मी म्ये च्वल, अले झीसं चाहिँ छु बिचाः याना धाःसा चाहिँ आः मम्मीया कविता, मम्मीया म्ये जिं चाहिँ लय् तयाः चाहिँ झीसं हालाच्वनागु दु का। आः तक चाहिँ प्यपु म्ये अयो दये धुंकल का झी नाप चाहिँ। सम्भवतः थौं झीसं उदाय् सः ज्याझ्वःपाखें छिगु थ्व नेवाः म्ये थौं गु उखुन्हु वंगु शनिबार छिकपिन्सं गु चाहिँ प्रिमियर यानादिल, हेला नानी धइगु व म्ये नं झीसं हाय्का। थ्व म्येया बारे नं जिमित कनादिसँ। थौं गु उदाय् सः ज्याझ्वः सुरुवातय् जिमिसं थ्व म्ये हाय्कूगु जुल। थ्व म्येया बारे छकः नं जिमित कनादिसँ। थ्व हेला नानी म्येया बारे छकः नं गय् खः? थ्व म्ये चाहिँ, हजुर, थ्व म्ये चाहिँ सिक्क इन्ट्रेस्टिङ म्ये। थ्व चाहिँ फर्स्ट म्ये मम्मी च्वःगु जिं लय् तयाः हालागु म्ये जुल। थ्व म्ये चाहिँ अय्‌ला व ककटेल 4 एल्बमया म्ये मध्ये चाहिँ छगू खः। थ्व म्ये चाहिँ हिरा लानी चाहिँ धात्थें धायेगु खःसा जिमि अजिया नां का। जिमि अजिया नां हिरा लानी ताम्राकार, मखु ला। व म्ये नं हिरा लानी जुल। अले चाहिँ च्वःगु चाहिँ जिमि मम्मी खः। आः छगू झीसं छु कोसिस यानाच्वनागु दु धाःसा ककटेल 4य् चाहिँ जिं गुगुं नं मम्मी यक्व हे मार्मिकत कविता अथे च्वयातःगु दु। तर जिं मम्मीत चाहिँ जिं आः चाहिँ जि अथे मार्मिक म्ये जिं हाले मखु। ककटेल 4य् चाहिँ झी चाहिँ फछें फतले मार्मिक म्ये तये मखु, छाय्धाःसा ड्याडीं मोस्टली ककटेलय् न्ह्याबलें न्ह्यइपु म्ये अय् जक तःगु दु। उकिं झीसं नं न्ह्यइपु म्ये कोसिस याये जि चाहिँ धया चाहिँ, धया मम्मीत, आः मम्मी अय् स्टेजय् जुयाच्वं, थय् थाकय् च्वंबलय् गथे न्ह्यइपु म्ये च्वइ। तर अय्‌नं जिगु लागि धाःसा मम्मी चाहिँ न्ह्यइपु म्ये च्वयाबी दु। आः तक ला प्यपु न्ह्यइपु म्ये जुइ धुंकल। न्ह्यइपु धया चाहिँ लभ म्ये, छुं हे ट्रेजेडी दुगु म्ये मखु। थ्व ककटेल 4 या चाहिँ झीगु अब्जेक्टिभ चाहिँ अथे का। न्ह्यइपु जक म्ये, न्ह्यइपु धया कमेडी नं मखु, बांलाःगु लभ म्ये, सेन्टिमेन्टल म्ये, तर नट स्याड सङ्ग्स। अथे धायेमाल का ककटेल 4। अनि हिरा लानी चाहिँ झीसं भिडियो नं याना, बांलाःगु टिम नापलात, एकदम बांलाक ज्या याःगु दु। स्वये गय् जुइ थ्व भिडियो चाहिँ। थ्व चाहिँ फर्स्ट मम्मीया नेवाः म्येया व जिगु फर्स्ट नेवाः म्येया भिडियो जुइमाः का। झीगु हे फ्यामिली लागि फर्स्ट हे जुल का थ्व नेवाः, झी नेपाः भाषाया म्ये ला। थ्व हिरा लानी धुंकाः चाहिँ गु छिकपिनिगु चाहिँ ककटेल 4 पिकायेगु जुल। एक एक सम्भवतः छिके सुनां सुनां म्ये हाली, छिं जक म्ये हाली खः कि मेपिं गायकपिं हयाः नं थुके म्ये हाकेगु योजना दु, गय् दु? थ्व ककटेल 4 चाहिँ गुकथं? मखु, थ्व ककटेल 4 य् चाहिँ जिं हे जक म्ये हाली। व उके मम्मी हे च्वःगु जक म्ये दइ। अय् बिचाः यानागु दु। जिं हे रेकर्डिङ याना, जिं हे एरेन्जमेन्ट यानागु दु। ककटेल 4 चाहिँ जिमि ड्याडीया लागि धयाः यानागु। अय्‌ला ककटेलय् न्ह्याबलें ड्याडी छम्हस्यां जक हाःगु खः, व चाहिँ मिक्स एल्बम मखु, छम्हस्यां एल्बम खः मखु ला। व हे ककटेल 1, ककटेल 2, ककटेल 3 याना चाहिँ नेवाः म्ये पञ्चक्वाः धयाः चाहिँ झी स्वंगू दत। आः जि चाहिँ 4 नम्बर चाहिँ छगू चाहिँ ड्याडीया लागि धयाः चाहिँ ककटेल 4 चाहिँ झीसं चाहिँ डेडिकेटेड याना याये त्यनागु। उकी चाहिँ कक्टेल, रमेश ताम्राकार नाप आबद्ध दुगु एल्बम गु कक्टेलया पति 1, 2, 3 अथवा छिं लिकातःगु 4 या पति खँ ल्हाये माःसा, 4 ला, तर 3 तक खँ ल्हाये माःसा दकलय् सफल जूगु पति, दकलय् मनूतय्सं न्यनामिपिन्सं यय्कूगु कक्टेल 1 खः कि 2 खः कि 3 खः, छु खः? दकलय् सक्सेसफुल जुल ला कक्टेल 1 हे खः। व चाहिँ एकदम न्हापा, यक्व हे न्हापा वःगु खः व मखु ला, तर मनूपिन्सं एकदमै यय्कूगु खः। ड्याडी धात्थें धायेगु खःसा उकिं यानाः ड्याडीत मनूपिन्सं यक्वसियां म्हसिल। ड्याडी यक्व हे दत म्युजिक फिल्ड लगे जुयाच्वं। तर कक्टेल 1 चाहिँ अबलय् I think Nepal भाषाया लागि छगू बांलाःगु कन्ट्रिब्युसन खः का व चाहिँ, ड्याडीया चाहिँ। अले कक्टेल 2 उलि याये मफुत झीसं, कक्टेल 3 भचा हानं यक्व पपुलर जुल। अले चाहिँ, अले ला झीसं याये मफुत व हे खः। छिगु नं सांगीतिक यात्रा बारे छिं चाहिँ गुलि छु छु म्ये चाहिँ हाले, ग्वःपु म्ये चाहिँ हाले? आः तक ला जिं मस्यू, नेपाली जक हाला, नेवाः म्ये ला हालागु मदु जिं। नेपाली खँ नेपाली ला हाले धुन जि 50 वटा म्ये दु कि जि, या लुमं मजुल। आः थःगु हे जक म्ये खः, जिं मेपिनि म्ये गुबलें महाला मखु ला। अले चाहिँ हाला चाहिँ वेबसाइट जक तया। जिं न्यू एल्बम चाहिँ फर्मली लिकानागु दु, रोमान्स धाःगु व, छु धाइ व 14 फेब्रुअरी चाहिँ व चाहिँ न्हापा जुल। अले हानं छगू एल्बम चाहिँ फ्राइडे इभिनिङ धयाः चाहिँ लिपा 2010 य् गुबलें लिकाना जिं। यक्व एल्बम मलिकाना, तर जिं सिंगल्स चाहिँ वःगु, सिंगल धयाः चाहिँ छपु छपु म्ये अनलाइन रिलिज याना का जिं। थ्व, छि थ्व संगीतया बारे खँ ल्हानाच्वनागुलिं संगीत धइगु चाहिँ जिं संगीतया परिभाषा छिके न्यने माःसा संगीत धइगु चाहिँ छु खः थें च्वं? संगीतया परिभाषा छिं बी माःसा गुलि तक बियादी, गय् यानाः बियादी? संगीत ला, संगीत धइगु चिज ला जिगु हिसाबं जिगु लागि प्यासन खः मखु ला। व धइगु चाहिँ छगू मेडिटेसन खः। जिगु हिसाबं चाहिँ मेडिटेसन थें खः का। आः जिगु लागि न्यनीपिन्त नं अथे जुइ फु, हालिपिन्त नं अथे खः। संगीत धइगु चिज चाहिँ एकदमै गॉडया गिफ्ट खः। अले न्ह्याम्हेसिनं नं यायेमाः, हालेमाः थें ताः का। हाले मसःपिन्सं नं हालेमाः, हाले सःपिन्सं नं हालेमाः। संगीत चाहिँ छुं हे अथे रिस्ट्रिक्सन दये मज्यू। ल्याङ्ग्वेजया ब्यारियर नं दये मज्यू संगीतय् मखु ला। धर्मया ब्यारियर नं दये मज्यू। संगीत धइगु चाहिँ मनूपिनिगु लागि चाहिँ छगू मेडिटेसन थें खः धायेमाः। जिगु लागि ला प्यासन खः। संगीतं त एकदमै लाइफया चाहिँ मिनिङ ब्यू मखु ला, थःथः हे जुइ। तर चाहिँ यक्व मनूपिनिगु लागि चाहिँ संगीत चाहिँ एकदम दयेमाःगु चिज खः, छाय्धाःसा न्हाय्पनया लागि ला छगू हे जक चिज दु, बांलाः व धइगु संगीत हे खः थें ताः। नयेत यक्व दु मखु ला, स्वयेत यक्व दु। न्हाय्पनया लागि ला छगू हे जक दु, व हे शब्द व सः खः, म्युजिक खः। संगीत चाहिँ उकिं चाहिँ न्हाय्पनया लागि सिके इम्पोर्टेन्ट, सोलया लागि सिके इम्पोर्टेन्ट, अथे ताः का त चाहिँ। जिं आः धात्थें खः, संगीतया परिभाषा जिं बी मफु, जि ला चिरिम्ह मनू जुल संगीत हिसाबं, व ला सागर थें खः। अय्नं जिगु लागि चाहिँ प्यासन खः का व। संगीतया पति बारे खँ ल्हायेमाःसा, गुलि नं छिं धयादिल, गुलि म्ये हाले, 50% अप्वः नं छिं म्ये हाले धुंकूगु अवस्था दु। तर गुलि छि चाहिँ न्ह्यःने वये मफु खः, न्ह्यःने वये मफुगु कारण चाहिँ छु खः? अप्वः छिगु प्रचार मजुयाः खः अथवा अप्वः चाहिँ मिडियाबाजी मजुयाः खः? गु चाहिँ सांगीतिक क्षेत्रय् छि न्ह्यःने लगे जुइ धुंकाःसां नं 50 म्हसि म्ये हाले धुंकाः उलि चाहिँ प्रचार हे वःगु खने मदु, थ्व चाहिँ कारण चाहिँ छु खः थें? थौंकन्हय् छु जू धाःसा बिजेनजी, धात्थें धायेगु खःसा मनूपिन्सं म्ये मन्यं, मनूपिन्सं म्ये स्वइ। आः जितः थःत क्यनेमाः थें मताः, धात्थें धायेगु खःसा जितः न्यंसा छकः गाः थें ताः, तर अथे चले मजू। जिं व नं स्यू, मस्यू नं मखु। मनूपिन्त म्ये न्यनेगु फुर्सद मदु, मनूपिन्त म्ये स्वयेगु जक फुर्सद दु, मखु ला। आः व जु यक्व हे दये धुंकल, video killed the radio star धयाः म्ये नं दु। तर आः जि अथे, छु धाइ, जिगु रहर चाहिँ म्ये क्रिएट यायेगु व म्ये चाहिँ न्हू म्ये बांलाःगु ट्युन क्रिएट यायेगु, न्हू म्ये दय्केगु व क्रिएसन जक जिगु रहर खः। पब्लिसिटी जिगु रहर गुबलें मजू, मखु ला। बांलाःसा मनूपिन्सं यय्की, तर पब्लिसिटी लागि चाहिँ जि गुबलें ब्वाँय् मवना। जिं चाहिँ थःगु प्यासन चाहिँ फलो यानाच्वना। थौंकन्हय् जमानाय् व खास व स्टाइल ला मखु, तर जि प्रोफेसनल म्युजिकय् लगे मजू कारणं नं जितः यायेमाः थें जरुरी नं मताः का। जि चाहिँ म्ये परिभाषा नं चेन्ज जू खः। न्हापा न्हापा खँ ल्हायेमाःसा म्ये चाहिँ न्यनेगु धाइ, तर थौंकन्हय् म्ये चाहिँ न्यनेगु जक मखु, स्वयेगु नं धकाः छगू चाहिँ न्हू कथंया ट्रेन्ड वःगु दु, थुकियात चाहिँ गुकथं कयाच्वना? व न्हू ट्रेन्ड मखुत, व यक्व हे जुल। टिभी वःनिसें रेडियो बन्द जू ला खः। व न्हापांनिसें सुरु जूगु खः का, फुक्कसियां स्यू व चिज। मखु ला, व न्हू ट्रेन्ड हे मखु धुन, व एकदम पुलांगु जुल ला। अय्नं छु धाइ, थःथःगु विचार खः, जि भिडियो हे वयेमाः धयाथें त गबलें नं मताः। जितः म्ये चाहिँ हालेमाः, न्हू किसिमया म्ये छुं कन्ट्रिब्युसन चाहिँ यायेमाः। यइपिन्सं यय्की, जि उकी लगे जुयाः चाहिँ उकी एकदमै नि, उकी लागि चाहिँ लगे जुयाः चाहिँ जि मफु। जि लगे जुइ चाहिँ म्युजिक दय्केगु, म्ये हालेगु, रियाज यायेगु, मखु ला, न्हू चिज छुं क्रिएसन यायेगु खः। आः पब्लिसिटीया लागि लगे जुइत चाहिँ जि नाप टाइम मरु का दुने। अथे ताःकात चाहिँ, आः व गलत नं जुइ फु, तर जिगु चाहिँ बिचार अथे। आः जि गबलें नं उकिया लागि चाहिँ ब्वाँय् मवना। थः हिसाबं यानाच्वना, अथे का। आः छि ला मला, छिं छुं नं याःसा ला, म्ये हाले जक मखु, कम्पोज याःगुनिसें कयाः, म्युजिक तयेगुनिसें कयाः, फुक्क यानाच्वंगु दु। छु थाकु, म्ये हाले थाकु अथवा कम्पोज याये थाकु अथवा म्युजिक तयाः, म्युजिक एरेन्ज याये थाकु, म्युजिक सिर्जना याये थाकु, छु थाकु, छु अःपु? फुक्कं थःथासय् इम्पोर्टेन्ट का व, थाकु हे जू का। आः म्ये च्वये नं थाकु, बांलाःगु म्ये च्वये नं थाकु, शब्द ल्यया च्वये माल, सिचुएसन बांलाये माल। आः व शब्दयात मिले जुक्क लय् नं तये माल। म्ये चाहिँ एकदमै सेन्टिमेन्टल शब्द चाहिँ डिस्को म्युजिक तये मजिल, म्युजिक चाहिँ डिस्को तये मजिल, डान्स म्युजिक तये मजिल, मखु ला। आः व म्युजिक त म्येयात सुट याये माल। आः जिं चाहिँ जेनरली चाहिँ गबलें नं कवितायात म्ये मदय्का। जिं चाहिँ न्ह्याबलें लय् दय्काः लय् लय् च्वयेम्ह मनू खः जि चाहिँ। न्हापांनिसें अथे खः, जि फुक्कं म्ये चाहिँ जिं लय् लय् च्वयेगु खः। तर आः चाहिँ ममि कविता च्वयेगु जूगु कारणं चाहिँ, व कारणं चाहिँ जिं कविता नं लय् तये सुरु याना। जस्तै हिरालानी सायद फर्स्ट टाइम म्ये जुइमा, जिं चाहिँ लाइफय् चाहिँ कविता चाहिँ जिं लय् तयेगु का, हिरालानी म्ये चाहिँ। अथे जुल। आः थाकु ला फुक्कं हे थाकु, कम्पोज नं याये थाकु, म्ये हाले नं थाकु, सुरय् लगे जुइ माल, फिलिङ्स कयाः हाले फये माल। अले अरेन्जमेन्ट याये नं थाकु, फुक्कं म्युजिक तये माल, म्युजिक नं व हिसाबं जुइ माल, मखु ला, लालाथे जुइ मजिल। अथे थाकु मजू छुं हे मरु, तर चाहिँ थःके प्यासन दुसा फुक्क चिज न्ह्यइपुइ का, थाकुसां अथे जुइ का। दजा अथे ताः का। हजुर। अले थ्व धाइच्वनागु इलय् चाहिँ, थ्व सांगीतिक खँ ल्हानाच्वनागु इलय् चाहिँ, थ्व ममि नाप नं स्वानाः छकूचा खँ ल्हायेबलय् चाहिँ, रमेश ताम्राकार जि मदये धुंकाः चाहिँ ममि छगू छगू चाहिँ साहित्यकार कथं नं वय्कः न्ह्याः वनावल, वय्कलं विभिन्न कथं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नं योगदान ब्यूगु कथं वय्कः न्ह्याः वनाच्वनादिल। मला, थुइत थ्व खँ ममि थुगु पलाःयात चाहिँ छिं गुकथं स्वयाच्वना? छगू चाहिँ जि ममि व जि खँ ल्हाना। आः जि यक्व टाइम स्पेन्ड याना ममि नाप चाहिँ, जि ममि नाप च्वना ममि च्वःगु कविता ति न्यना, नाप च्वना म्ये नं दय्का। अले फुर्सद जूबलय् जि व ममि चेस नं म्हिता, मखु ला। आः ममि जि नाप थन युएस वाशिङटनय् दु। व जिगु सिक्क भाग्य जुल। ममि थन वया च्वनादी दु। अले चाहिँ, जि ला सिक्क लय्ताः, गुलि तक थन च्वने जिं मस्यू, अय्नं गुलि फु उलि जि नाप तये। अले झी चाहिँ यक्व हे एल्बम यायेगु, खास थ्व प्लान चाहिँ ड्याडी नाप यायेगु रहर दु खः, चाहिँ ककटेल 4 चाहिँ, आः चाहिँ ममि नाप सां जुयाच्वंगु दु। उलि नं यक्व तःधंगु भाग्य खः जि। अले चाहिँ ममि चाहिँ सडनली मस्यू, ममि च्वइ धयाः जिं गबलें मस्यू का। आः ड्याडी मदये धुंकाः व एक वर्ष ममि सिक्क थाकुल, अले याकःचा च्वना यक्व हे चिज च्वल ममि। कविता च्वल, किताब च्वल, यक्व हे च्वल। अले तिनि सिया वल, ममि अथे च्वये रहर दु धयाः, ममि गबलें नं व कोसिस नं मयाः न्हापा, गबलें फिल नं मजू दि ममित, झीसं सि नं मस्यू का व चाहिँ। ममि च्वये सः, ममि च्वये इन्ट्रेस्ट दु सिया नं, ममित जिं का न्ह्यइपु म्ये च्वइब्यु धयाः, जि हानं ममि मिसा मनू जुयाः, न्ह्यइपु मिजंया एस्पेक्ट गथे च्वये, तर अय्नं ममि च्वयाबिल। छम्ह निम्ह पासापिं नं छक्क छक्क चाल ममि म्ये स्वयाः। थ्व त मिजंपिन्सं हालिगु म्ये, छिं च्वयादिल ला धाल, खः धाल। छगू निगू म्ये अथे जूगु दु। तर it's been an interesting journey. सिक्क न्ह्यइपु स्वयाच्वंगु दु ममि नाप थ्व नापं झीसं ककटेल 4 याये दुबलय्, झी निम्हय्सिगु कोसिस जारी दु का उकी। आः व कन्टिन्यू याये तिनि, ममि गबलें तक च्वइ, अबलय् तक। अवश्य नं, उकथंया कामना उदाय् सः ज्याझ्वः, अले व्यक्तिगत जि बिकेन तुलाधरपाखें यानाच्वना। गु रमेश ताम्राकारया ककटेल 1, ककटेल 2, ककटेल 3 गु प्रचार प्रसारय् वन, ककटेल 4 गु वय्कःया काय् सगुन ताम्राकार छि, वय्कःया जहान अञ्जना ताम्राकारं यानादीगु व नं थ्व ककटेल 4 नं बांलायेमा धकाः कामना नं यानाच्वना। आः भतिचा जिं प्रसंग हिले ज्याझ्वःया झी लिपांगु इलय् थ्यंगु दु। आः थ्व छिं न्हाचः नं धाइदिल, सिंहय् ब्वने मयासें बायु लाइ सिंहय् ब्वना धकाः धाइदिल मला। थ्व सिंहय् गुलि तक थाकु गुलि तक अःपु मला, सिंहय् ब्वनाय् स्कोप गथे दु? छाय्धाःसा थ्व उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यंमि भाजु मय्जुपिन्त नं गुगु थ्व इलय् चाहिँ एसएससी नकनकनि सिधःगु थुगु इलय् चाहिँ सुइत नं चार्टर्ड एकाउन्टेन्ट अथवा सिंहय् ब्वनेगु मन दुगु खःसा थुकी स्कोप, थ्व गुलि तक थाकु, गुलि अःपु, गुलि न्ह्यइपु च्वं, थ्व ब्वनाः लिपा चाहिँ आर्थिक रूपं थः गुलि तक सबल जुइ, थ्व फुक्क खँ छकः बचाहाकलं कनादिसँ। जितः ला जिं सिंहय् ब्वनागु चाहिँ आः धायेगु खःसा, ड्याडीं जुन प्रोफेसन त चुज यानाबिल, व चाहिँ त ठीक, एकदम ठीक ताः। जि एक हिसाबं चाहिँ ब्वने नं फत, जिं पास नं याये फत, व उलि अःपु ला सब्जेक्ट मखु सिंहय्। तर याये धयाः धाःसा याये फइ का मनूपिन्सं। अथे थाकु नं इम्पोसिबल नं मखु का। भचा भचा टाइम काये फु, भचा थाकुइ फु, तर छकः सिधये धुंकाः चाहिँ आः व एडुकेसन गबलें नं फुइ मखु, न्ह्याबलें नं कन्टिन्यू जुइ। थ्व सिए ला छगू स्टेप जक खः। व लिपा नं हानं यक्व एक्सपिरियन्सत याये माली ज्या, विभिन्न ज्या, विभिन्न एक्सपिरियन्स जुइ। तर सिए कोर्स चाहिँ बांलाःगु कोर्स खः, थाकु नं कोर्स खः। तर यक्व खँ सइ नं सइ, स्यं नं स्यनी। प्रोफेसनल डिग्री खः, एसिसिए धाःगु चाहिँ मास्टर्स अथे थें मखु, प्रोफेसनल डिग्री खः। व प्रोफेसनल डिग्री छगू काये धुंकाः चाहिँ थः प्रोफेसनय् वने फइ खला। मास्टर्स याये भचा पाः। वाशिङटन, भर्जिनिया चाहिँ सिए जुयाः चाहिँ छि गन ज्या यानाच्वनागु दु, उकिया बारे जिमित कनादिसँ। थ्व ला इन्टरनेसनल डिग्री खः। जिं कयागु एसिसिए कोर्स चाहिँ जिं इङ्ल्यान्ड, लन्डन सिधय्कागु खः। थ्व एसिसिए कोर्स ला। अय् यक्व हे कोर्स दु। नेपालय् नं थः सिए दु, इन्डियाय् नं दु, युके नं दु, थन सिपिए धाइ, थन युएस नं दु। थःथः थासय्, थःथः कन्ट्री, थः डिफरेन्ट सिए क्वालिफिकेसन दु। अले in the end of the day, अथे फुक्कं सिमिलर हे खः। ब्वनेगु व प्रिन्सिपल्सहरू, ब्वनेगु सब्जेक्टत अथे फुक्कं छगू हे खः। एन्ड थःम्हस्यां स्वयाः ल्ययेमाः मखुला, गुपति कायेगु कोर्स धयाः इन्डिया सिए यायेगु खः कि नेपाली सिए यायेगु खः कि, जिं यानागु एसिसिए जुल। एसिसिए डिग्री चाहिँ एकदम इन्ट्रेस्टिङ, उकिं जितः ला न्ह्याबलें नं फाइदा जूगु दु। जि एसिसिए याये धुंकाः जि इङ्ल्यान्डय् ज्या याना, इङ्ल्यान्डय् जि एसिसिए सिधये धुंकाः जि अन 3 वर्ष जि ज्या याना, फाइनेन्स कन्ट्रोलर जुया, अन अर्गनाइजेसन, अले नेपाल लिहां वया, नेपाल लिहां वया विभिन्न अर्गनाइजेसन फाइनेन्स कन्ट्रोलर जुया ज्या याना, अले लिपा जि वर्ल्ड ब्याङ्कय् वना। वर्ल्ड ब्याङ्क, नेपाली वर्ल्ड ब्याङ्कय्, नेपाल काठमाडौं वर्ल्ड ब्याङ्कय् जि न्हापा ज्या यानाच्वना। अले अन थन युएसए वर्ल्ड ब्याङ्कय् जिगु ज्या जुल। अले अन चाहिँ नेपालं चाहिँ जि थन वया वर्ल्ड ब्याङ्कय्। सो, जितः ला आःतक बांलानाच्वंगु दु। जिमि पासापिं नं यक्व सिए यानाच्वंपिं दु, इमित नं बांलाः करियर जिं खंगु हिसाबं चाहिँ खला। उकिं चाहिँ थ्व बांलाःगु डिग्री खः। अवश्य नं, सगुनजी, छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थौं उदाय् सः ज्याझ्वःया 235 गु ज्याझ्वःसं थःगु नुगः खँ तयादिल, थःगु सांगीतिक यात्रायापति बारे खँ ल्हानादिल, बाःयापति खँ ल्हानादिल। झीसं थौं अञ्जना ताम्राकारज्यूया नं वय्कःया बारे नं झीसं छुं भतिचा खँल्हाबल्हा दय्का। अवश्य नं छितः यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वना। लिसें ज्याझ्वःया लिपांगु इलय् छगू न्ह्यसः जिं तयाच्वना। उदाय् समाजयागु ख्वाःपाः कथं न्ह्याः वयाच्वंगु थ्व उदाय् सः ज्याझ्वः झीसं थौं 235 गु ब्व तक थ्यंकेत झी ताःलाये धुंकूगु थुगु अवस्थाय् थ्व ज्याझ्वःयात कयाः, थ्व रेडियो प्रोग्रामयात कयाः छिं थुइत गुकथं स्वयाच्वना? थ्व एकदम सिक्क बांलाःगु ज्या छिं यानादीगु दु। झीत माः नं माः, एक त समाजयात नं माः, थ्व कम्युनिटीया लागि चाहिँ तःधंगु कन्ट्रिब्युसन खः। हानं उलिमछि एपिसोड छिं याये धुंकल व धयागु थाकु हे ज्या जुल, तःधंगु माइलस्टोन नं खः व। उकिं चाहिँ छितः चाहिँ थ्व कन्टिन्यू यानादीमा धयाः चाहिँ जिगु छितः चाहिँ एकदम बेस्ट विशेस, सक्सेसया विशेस छितः बिया जिं। थ्व चाहिँ थुकिं यानाः चाहिँ यक्व मनूपिसं झी हे उदाय् समाजपिसं चाहिँ सुनां छु जुयाच्वंगु दु, इन्फर्मेसन छु जुयाच्वंगु दु, झी आर्टिस्टपिन्त नं बांलाः, अथें वया उद्यमीपिन्त नं बांलाः, फुक्कसित ज्यालय् जूगु प्रोग्राम खः थ्व। यक्व यक्व सुभाय् छितः। थ्व चाहिँ प्लिज कन्टिन्यू यानादिसँ। झीसं गुलि सपोर्ट याये फु, झी डेफिनेटली छिमित सपोर्ट याये, छितः सपोर्ट याये। उलि हे धाये। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सगुन ताम्राकारजी, थःगु मू ई जुम मार्फत थःगु मू ई जिमित बियादिल। यक्व यक्व सुभाय् दु, ज्याझ्वः उदाय् सःपाखें। Thank you. सुभाय्। अवश्य नं वय्कलं धयादीगु थें वय्कःया इच्छा कथं मजूसां वय्कःया अबुजु स्वर्गीय रमेश ताम्राकारया इच्छा कथं वय्कलं सिए ब्वनाः थःत न्ह्यज्याला च्वनादीम्ह व्यक्तित्व लिसें म्ये हालामि सगुन ताम्राकार नाप झीसं खँल्हाबल्हा याकूगु जुल। अवश्य नं वय्कःया खँल्हाबल्हा न्यने धुंकाः हानं छकः झीत रमेश ताम्राकारया छुं भतिचा लुमन्ति वल लिसें सगुन ताम्राकारं यानाच्वंगु ज्या नं छिकपिन्त यलय् जुइ धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः मार्फत जिं सगुन ताम्राकारज्यूयात वय्कःया सांगीतिक जीवन लिसें वय्कलं यानाच्वंगु सिएगु व्यावसायिक ज्याखँ नं च्वन्ह्याना वने फयेमा धइगु कामना यासें ज्याझ्वःसं कामना नं जिं यानाच्वनागु जुल। अवश्य नं वय्कःपाखें थुकथं हे हानं मेमेगु नेपाल भाषाया म्ये न्यने दइ धइगु झीसं आशा कासें थौंया ज्याझ्वःसं जि बिज्ञान तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। जितः प्राविधिक कथं ग्वाहालि यानादीम्ह प्राविधिक पासा लिसें छिकपिन्सं न्यनाः जिमित गु साथ बियादिल, छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछासें आइतबाय् सुभाय्, जय मां भाय्। सूचना। राष्ट्रव्यापी खुल्ला तीज गीत प्रतियोगिता 2078 को सूचना। तीज हिन्दू महिला धर्मावलम्बीहरूको एक महत्त्वपूर्ण पर्व हो।